देखिए, भगवान ने किसे माड़े लेख लिख दिए। न्यू कहा करें, बेमाता के लेख और उघाड़ उघाड़ देख। मेरे तो खूबे लिखे भगवान ने। बेमाता की बेरा ना क्या मिच री थी। न्यू कहा करें, बाळक का जिंदगी में जो होणा होगा ना, छठी आळे दिन लिख जा है। इसी क्या मिच री थी बेमाता की, अक इसे लेख लिखे थे, हैं? किसे के बाळक ने बोलूं, वा अपने बाळक ने पकड़ कर भीतर बड़ जा है। कोई जरूरत नहीं म्हारे बाळक के बोलण की। अर पहले तो बाळक ए बाळकां ने रोक्या करदी, वो कहंदे, "काकी हमने ना बोल्या कर, मेरी मम्मी नाटै है, ताई हमने ना बोल्या कर, मेरी मम्मी नाटै है।" अर इब तो मेरे मुंह पे न्यू कहवेंगी, "क्यों बोल्या करे म्हारे बाळकां ने, पापण किते की, बांझ किते की, खुद के तो बाळक सै कोनी, अर म्हारां ने और खावेगी, बुरी नजर गेरेगी।" ए भगवान, इसी जिंदगी का के करणा, जिसमें बाळक की खुशी नहीं हो। एक औरत खातर तो माँ बणना सबतै बड़ा सुख होया करे, अर वो ए तन्ने मेरे ते दे ना राख्या, फिर ठा ए ना ले इसतै बढ़िया। इतने दुख देण लाग रहा। के करे उस धन का जिसमें बाली वारे ना हो कोई। किस खातर कमाणा, किस खातर के करणा? बाळक हो चाहे छोरी हो, अपने ने खिलावे, नुहावे, धुआवे, सौ लाड करे, दुनिया की नजर तो ना पड़े। अभी म्हारे बाळक ने बोले है, इब तो ना मैं छोरी ने बोल सकती, ना मैं छोरा ने बोल सकती। सारी लुगाई न्यूए कहवे है, मुंह पे भी कहवे, पाछे ते भी कहवे, अक बांझ सै फलाणे की बहू तो बचा कर राखे अपने बाळकां ने, धिकड़े की बहू ती दिए ना बाळकां ने, वा न्यू कर देगी, वा न्यू कर देगी। भगवान, तेरा भी कोई कहणा नहीं। किसे ने तो इतना भरण लाग रहा है, अक लार लाण लाग रहा है। तन्ने तो वो ए काम कर दिया, अक भरदे ने भरे अर रीतदे ने दूर धरे। दुखिया के दो धक्के फालतू लाग्या करे, समाज तो मारे ही मारे, अर तू भी मारण लाग रहा है। तो इब सहन शक्ति खत्म हो ली बाबा। कोनी, इब कोनी सहन होंदी दुनिया की। ना बेबे, मन्ने भाई कोनी लिया। ना, मन्ने बेबे ते भी किम्मे कोनी खुआया। ना बेबे, मन्ने बीमार कोनी करे ये बाळक। मन्ने किम्मे कोनी कही इनते बेबे। ना, मन्ने किम्मे ना कही बेबे। ना बेबे, मन्ने के सुणै सै के? हाँ, मन्ने किम्मे ना कही श्याणा, किसे के बाळकां ते। के बात है? हैं? क्या होगा? मन्ने छो में आवैगा। क्यों छो में आवैगा तन्ने? हैं? क्या हो रहा? क्यूकर बड़बड़ाण लाग रहा आप? श्याणा, मन्ने सपने में है ना, दो लुगाई हैं, पिछाण में कोनी आई कौन है। Our new कहवै, "तन्ने मेरी छोरी ते यो खुआया, तन्ने मेरे छोरे ते यो खुआया।" अर मैं किसे के बाळक ने भी कोनी लेंदी, अर ना मैं किसे बाळक ने किम्मे खुआंदी प्यांदी। मन्ने आपे डर लागे बाळकां ते। श्याणी बेरा, हाँ, भगवान ने जो लिख दिया, वो तो लिख दिया। पर है ना, हर टाइम एक चीज मत सोच्या कर, है ना? श्याणा, मैं सोचदी कोनी, आपे आप दिमाग में आ जाए। देखिए, म्हारा भरया घर है, गरीब हाँ तो क्या हो गया, पर अपने घर में क्याहें का तोड़ा तो कोनी, करके तो खाणे लाग रहे हाँ, पर आपां किस खातर करां हाँ? कोई ना, हैं, जा तो ऊपर आली मर्जी जो भी है, पर ना घणा दिमाग पर जोर मत गेरया कर, अर ना काम के काल ने कोई दिक्कत हो जाएगी, इतनी सोचेगी ना, के बेरा के बात हो जाएगी। अरे इब तो डॉक्टर भी नाट गए, हाँ, और किसे पंडित धोरै जावां, वे भी नाट जा है। अपने कर्म में बाळक ए कोनी, इसे के माड़े कर्म लिखे दोनुआं के। छोरा नहीं देता भगवान तो छोरी हो जावे, अपनी के सौ लाड करे, फिर विदा कर देंगे। कोई ना, के बात होगी, टाइम लिकड़ गया है। ये बता, भतेरी उम्र पड़ी है। ना। भगवान के बेरा किस बड़ बाट देखता, के बेरा म्हारी किस उसमें परीक्षा लेता हो। झूठी दिलासा ना देवे श्याणा, इब कोनी हो बाळक, मन्ने बेरा है सारा। तू तो न्यू सोचे है, अक इसने भळोए जाऊं, इसने समझाए जाऊं, मन्ने के बेरा कोनी, तू भी बहुत दुखी हो रहा। फिर मैं एक बात था। एक काम कर ले चाहे तो। के? मतलब ब्याली छोरी नहीं है? हाँ। है ना? हाँ। उसने गोद ले ले। श्याणा, तू ऐ ना के कहवे है, के मन्ने कही ए ना है। 12-13 साल हो गए अर उसके तो आंदे जांदे हो गए थे, है ना। अर मन्ने तो है ना होए पीछे वा दूसरी छोरी होई ना, जब कह दी थी उसती, वा भी नाट गई थी मन्ने। अर ले तू कहवे है ना, तो मैं एक बार और कह के देख लूंगी तेरे कह्या ते, देवेगी तो। बाकी मन्ने लागदा कोनी, नू कहा करें, जिसके घरां खीर है ना, उसके बाहर भी खीर है। इब अपने पे बालक होंदा ना, तो आपां छुट्टियां में भी किसे के बालक ने बुलांदे तो देर देसी भेज देंदे। इब अपने धोरे कोई बालक छोड़ के राजी कोनी। ये बना, देख, वा बात है, के बेरा मन पलट जा है, उसने वा सोच ले कुछ, ये दे दे, हैं? म्हारा भी नाम हो जाएगा। मैं के तेरी बात ना टालूं हूँ, कह दूंगी मैं, तेरा नाम ले दूंगी, देख लूंगी के कहेगी, बाकी मन्ने लागदा कोनी स्याणा। अरे ना देख, घणी टेंशन मत लिया कर, हैं? कल तेरा कुछ होगा तो मेरा क्या होगा? स्याणा, होंदा ए तो कोनी किमे, किमे होए जांदा तो तन्ने दोबारा ब्याह करके ना, अर अपना जब हो जांदे बालक दोबारा ब्याह ने तू भी तो ना मानदा। तू भगवान पे इतनी करड़ी आस धर के बैठा है, जणु तो तन्ने बेरा वो गोदी में लिए बैठा है और तन्ने दे देगा। छोटी सी बात है, हैं? जो है ना, जीवन साथी और एक कब था, ये वाह, वाह, तो बस दूसरा ब्याह कर लिया, किस्मत में ना होता, फिर के उसका के कर लेगा? या बात भी सही कहा है। ठीक है, और घणे मत सोचे। ठीक सै, मैं तेरी खातर चाय बना ल्याऊं? ना, चाय तो रहने दे, चाय तो पिया था। फिर रोटी घाल दूं तो? खा लूंगा थोड़ी देर में, तू आराम कर ले। हाँ? ठीक सै। और थोड़ी बहुत देर बाहर घूम लिया कर। हाँ, कमरे में लोटी रह हर टाइम। बाहर के लिकड़ूं स्याणा, सांझ ने लिकड़ूं जब बालक खेलते दिखे छातां पे, सवेरे लिकड़ूं जब बालक दिखे छातां पे। फिर खामखा किसे का बालक रोण लाग जा ना, सोचे बाहर लखावे थी, मैं तो भीतर ही बड़ी रहूं। हाँ, तू आखा तो कुछ कर देगी, या तो ना लोगां की गलतफहमी है। ठीक है। सोच इसी हो रही है स्याणा, लुगाइयां की भी, लोगां की भी, डर लागे है। तू भी ना बोल्या कर किसे के बालकां ने। इतना कुछ ना होता, ठीक है, वो भी भगवान की देन है, हैं? जो भगवान ने जो लिख रखा ना, वो ही होगा। सही बात है, या तो फिर दुनिया के तो पेटा भराई कोना ने, दुनिया तो नु सोचे है, अक बंदा ए सब किमे कर देगा। अरे सोचण वाले के बदली जाए सोच, हैं? हम कितने हाथ जोड़ ले, पाँव जोड़ ले, कि कुछ कर ले हम, हैं? अगले सोच रहे हैं तो वाहे रहनी। सही बात है। ठीक है, हैं? किसी का छाती पाड़ कर दिखाई ना जावे। हम भी किसी के बारे में कुछ सोचे, कुछ अच्छा सोचे, कुछ बोलना बढ़िया, हैं? सही बात है। पर मन में एक बात रहे ना, के बेरा के कर दे, के बेरा के खवा दे, के बेरा के पिया दे। ठीक सै स्याणा। कोई ना। ठीक। लोट जा तू। रोटी घाल ले जब। ना बेबे, नू तो तू ठीक कहवे है, पर देख, मैं भी तो तेरी छोटी बाहण हूँ, मेरे बारे में भी तो सोच। आए के मन्ने बालक भूंडे लागे हैं? मन्ने ना खुद ते भी प्यारी लागे बेबे। के बात होगी, वा तन्ने पैदा करी है, पर मैं उसके माँ बनन में कोई कसर कोन छोड़ूं बेबे। फिर 10 साल की तो होगी, एक बात बता, मैं तो जिदन तन्ने नया जामी थी, उदन तै कहूँ थी, अक बेबे, ऐना ने मेरी ती दे दे, ऐना ने मेरी ती दे दे। जब तो या किम्मे भी कोन थी, 2.5-3 साल का बालक के समझे है? ना बेबे, नाटे ना। देख, एक बात बता, मैं बाहर कित जाऊंगी? मन्ने आड़े कोई बालक भी ना खिलाण देंदा। जीजा नाटे है। आए फिर तू नू तो देख, मैं थारे बालकां बरगी हूँ, मैं थारे ते कितनी छोटी हूँ। नाटे ना बेबे, मन्ने बहुत आस करके कही है तेरे ती। मैं के जवाब दूंगी अमित ने, बूझेगा जब। अक मेरी खुद की माँ जाई बाहण नाटगी मन्ने बालक देण ते। फिर कौन किस पे भरोसा करेगा, जब खुद माँ जाई ने भरोसा कोन तो? भरोसे की ये बात है बेबे। हाँ, मीठी मीठी बात ना लाओ बेबे। मन्ने तेरे ते या उम्मीद कोनी थी। ठीक सै बेबे, आगे तै आगे बहाना तो तैयार पावैगा, मन्ने बेरा है। जब इब लगे ना दी, 13 साल हो गए ब्याह नै, तो इब के देवेगी, 10 साल की होगी, तो छोरी 3 साल की थी जब मांगण लाग गई थी। 7 साल काट दिए मन्ने इन्हां की बाट बाट में। अभी लेऊंगी तो इन्हां नै लेऊंगी, नहीं तो एक बात बता, न्यूए बालक ल्याणे तो अनाथ आश्रम में तै ना ल्याऊं। पर इन्हां में मेरा मोह है, मेरी ममता है, ज्यांतै इन्हां नै मांगू थी मैं। ठीक सै बेबे। देख, तड़के का लिकड़ के जा रहा, ना रोटी खाई, ना नहाया धोया है, चाय पाणी पीण देगा था, बेरा ना कित जा रहा है। असल में क्यूकर बड़ै माणस घर में, घर में बड़ण दे तो मेरा मुंह दिखे, सब दिन रोई जाऊं, औलाद, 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 औलाद। कित तै ल्यावै बेचारा औलाद? सारी बार एक रट्टा ला दिया मन्ने भी। सारा घर में तो मैं रोआ राट मचा दूं हूँ। हैं? दो माणस सां घर में, अर वो देख दे बेचारा मेरा मुंह, अर जमा मुंह उतर जा है। भीतर में टेंशन वा रहेगी न्यारी, अर मैं बताऊं वा टेंशन न्यारी। मर्द माणस नै सब क्याहें की टेंशन होवै, पर मैं भी के करूं, मेरा भी भीतरला जमा बर रहा है। किसनै कहूं, किसे नै कहण जोगी ना सुणन जोगी। वो कह्या करै ना, लागी आडे अर के हो ठाडे। किसे नै कहूंगी ना, पड़ोसी तो सुणैं कित के, क्यों सीधे तीर और मारेंगे। म्हारे नै देख कर रोवै है, के करूं, बस की बात ए कोनी रह रही जमा भी। जी दुखी हो जा सारी बात। स्याणा आ गया तू? आ गया मैं तो। अर के बात है, हैं? हर टाइम रोए जावै है। तेरे तै समझा के तो गया था। रोंदी कोनी स्याणा, इब तो मैं बैठी थी। न्यू बैठी होती, हैं? ये आँखां में पाणी आ रहा, बोल बताण लाग रहा, के बात होगी? किमे ना, वो न्यू नी कहवै थी, तेरी बेबे तै बूझ लिए। अच्छा। पर नाट गई स्याणा देण नै छोरी नै। नाट गई? हाँ, उसका बटेऊ भी नाट गया। बोले, म्हारे पै के घणी है, दो ही तो छोरी है, मुश्किल तै तो दी है भगवान नै। अर बेबे, मैं कोनी देऊँ, बुरा मान चाहे भला मान। कोई ना। हाँ। अरे, एक काम कर तू। के? हाँ। हाँ। देख, फिर रोण लाग गई। ना, तन्ने कह दिया, रोती कोना, मैं रोती कोना। ना, बता। चल, तेरा भी मन राजी हो जाएगा। हाँ, थोड़ी देर तुम्हें बाहर घुमा ल्याऊँ। फिर रोटी तो खा ले, रोटी खा के चाल पड़िए। कोई ना, रोटी भी उड़ै खा लेंगे बाहर। ठीक सै, चल। ठीक है। कर है तो चल। चल। आजा। चल स्याणा। और फिर एक बात तो हूँ। हाँ। कि आप दोनों क्या करेंगे? हैं? वो एक और का चालण की गेला। एक और अपनी गेला कौन चालेगा स्याणा? अपने तो वे सब कटे हैं। अरे ना, चालै है। है ना? है ना? नमस्ते मम्मी। नमस्ते मम्मी। और? है ना, तू आड़ै? हाँ। क्या बात है? तन्नै दुख है, मन्नै दुख कोन्या, अर तेरी बाहण नै दुख कोन्या। स्याणा, वा मन्नै फोन पे नाट गई थी देण नै। सरप्राइज देना था आपका। नाट गई थी, अर मन्नै ना बेरा पटया तो तेरे फोन पे बात कर ना, मन्नै देख ले तू। अर मैं जब उल्टा चल्या गया था, ठीक है, अर क्या नाम है, मन्नै उन तै बात करके और बोले, आ जाओ आप। अच्छा। हाँ। न्यू कहवै थे वे? अर मेरे तै तो साफ नाट गई थी, न्यू बोली, न्यू देण नै बालक कित तै आवै, हम कोनी देंदे। कोई ना, हाँ, उसने बाद में कहा था, मैंने उससे कह दिया नहीं बांध या बात। हाँ, बाद में मन्नै बहुत अफसोस होया। और फिर उन्होंने मेरे तै बात करी, मैं सीधा उड़ै चला गया। ठीक करा स्याणा, तन्नै मेरी या इच्छा पूरी कर दी, तन्नै मैं माँ बणा दी। देखिए छोरी, मम्मी कहवै, कितनी बड़ी हो के भी इसनै न्यू समझ में आ गई, मन्नै मम्मी कहणी है अक मौसी कहणी है। तन्ने तो जमा सारे पूरे कर दिए मेरे। मेरे धोरे रहेगी बेटा? हाँ, मैं आपके तो बेटा आप गेला रहूंगी। ठीक सै बेटा। चाल स्याणा, इब बाहर कोनी जांदे, इब मैं घर नै रोटी सब्जी बनाऊंगी बढ़िया सी, पूरी सब्जी अर हलवा बनाऊंगी। आगे तो नहीं रोना। ना, जमा भी नहीं रोऊं, इब तो रोण के दिन गए अपने। चल बेटा। चल बेटा भीतर। सारी बार नू कही जावे है, चूल्हे पर रोटी बना ले, चूल्हे पर रोटी बना ले। आज बाबू बेटियां नै चूल्हे की रोटी खुआऊंगी बना के सांझ के। यो के होया? खाटी खाटी डकारां हूँ, के बात सै? जी भी राजी कोन्या। हे भगवान। क्या हो गया? चल ना। हाय राम। आ जा। आ गई। क्या बात हो गई? बात के बताऊं स्याणा, जी घबरावे। ढीली ढीली के, जी घबरावे मेरा कसूता। जी घबरावे? हाँ, और मुंह में बार बार में पानी आवे, उल्टी की ढाल हो रहा है। उल्टी भी पड़ ली दो तीन बार। के खाया था? खाण नै के खाऊं थी स्याणा, तड़के घिया की सब्जी, थोड़ा चूरमा बना था, वो खाया था। बासी बुसी सब्जी तन्ने खा ली कदे, तेरी आदत है बची होड़ खाण की। स्याणा, बासी कोनी खाई, वा छोरी नू कहवे थी आलू के परांठे बना दिए मम्मी, वा तो परांठे लेके गई सै स्कूल में, और तेरी मेरी घिया की सब्जी बनाई थी। वा सब्जी घिया की कित खावे, राजी हो के आलू उल्लू की खावे वा। और मेरा तो जी घणा घबरावे है, सिर में भी कसूता चक्कर बंध रहा है। हो जा रहा है, नींबू पानी पी लिए? पी लिया नींबू पानी, लिम्का भी पी ली मंगवा के, आराम ए ना होंदा। और छोरी भी नाट गई थी स्कूल में जाण तै, मम्मी मैं कोन जांदी, आपकी तबीयत खराब है। मैं कहा ना बेटी चली जा, दो आंगल की है तू, के सहारा लावेगी? चल एक काम कर। हाँ। हैं? आड़े घर पड़े पड़े काम चला। वाही बात मैं कहूँ थी, मैं तो डॉक्टर के दिखा। चल तन्ने डॉक्टर दिखा। हाँ चाल, बस मेरे बस की बात नहीं कती भी, पहराऊं जूती चप्पल के मैं? पहर, चल। चल, आई री माँ। एक आधी घूंट तो मार ल्यूं के इतने। हाँ, पी लो। चल। चल स्याणा। हाँ। आजा। बैठ जा। बैठ गी स्याणा। आई माँ। हाँ। भगवान ने के सुथरी सुणी? हैं? सुथरी सुणन में तो कसर ए कोनी। न्यू देख, पहला अपने घर में किसा काम था, हैं? सब क्याहें का टोटा देखा अपन, हैं? अरे देख, इस छोरी के कदम इसे शुभ पड़े हैं, या छोरी भी घर में आ गई, हैं? इसके आयां पाछे देख के सुथरा काम चालण लाग रहा है अपणा, हैं? और मेरी भी कोख खुल गई, मैं भी माँ बनूंगी। अपने पेट, नू कह्या करें नै, अगर अपने पेट तै जाम की देख, दर्दां का बेरा लागे, तो मन्ने भी बेरा लाग जाएगा। ना, ना घर में जब तो दिन सोणे लागते हैं। हाँ। हैं? तो भी राजी राजी रहवे है। अरे भगवान ने इसा मौका दे दिया, कति वाए बात है, छाती चौड़ी होगी म्हारी भी। और के, अरे चाहे छोरा हो गयो, चाहे छोरी हो गयो, कोई टेंशन की बात नहीं। छोरी होवेगी तो दो भाण हो जाएंगी, और छोरा होवेगा तो दो भाण भाई हो जाएंगे। ऐना कित जा, ऐना ने बुला लेना। ऐना ए, आ ली होगी स्कूल में तै तो। हाँ मम्मी। आजा बेटा, आड़े बैठ जा। बेटा। हाँ। न्यू बता, आज के खावा तू? मैं? हाँ। मैं कुछ नहीं, भिंडी की सब्जी बना दियो। कुछ बढ़िया सा बता दे, मिठाई में तू के मिठाई में बता बेटा। अपने घर में बहुत बड़ी खुशखबरी सै। पहले आप खुशखबरी बताओ, फिर। इब चाहे तो तेरे नन्ना भाई होवेगा और चाहे नन्ही बेबे होवेगी। मम्मी, अगर आपके मेरा नन्ना भाई होगा, तो आप मन्ने मेरे घरां छोड़ाओगे? बेटा, या के बात कही तन्ने, हैं? इब भाई हो जा, चाहे बेबे हो जा, हैं? तेरी जगह तो वाए रहेगी, तू तो बड्डी रहेगी, तू तो आड़े रहोगी, म्हारे धोरे रहोगी। तू म्हारी ए है, इब तू ओड़े का नाम ना लिया कर, ठीक सै? ओड़े जावेगी ना तो छुट्टियां में 2-4 दिन और छुटा दूंगी तन्ने तेरे पापा ने कह के ने, और फिर उल्टी लिया आऊंगा। पर सारी बार तो तू मेरे ही धोरे रहेगी, तन्ने इसे घर में तो विदाई देवांगे, ठीक सै? मम्मी, मैं तो छुट्टियां में भी नहीं जाऊँ। हाँ, मत जाइए तो तू, म्हारे धोरै रहिए, हैं? अर फेर बोली बेटी, देखिए, जै नन्ना भाई हो जाएगा तो दो बाहण भाई हो जाओगे। अर बेबे होगी तो भी कोई बात ना, तेरा पापा भतेरा कमावै है, दो बाहण हो जाओगे, के दिक्कत है? अगर मेरा भाई है ना, मैं उसके राखी बांधूंगी। हाँ, राखी बांधेगी मेरी बेटी। मेरी बेटी के आया पाछे म्हारे दिन सोले आगे। इसी भागवान बेटी तो भगवान सबने देवे। तो मेरा बेटा, तू तो बता, के खाओगा? पापा, रसगुल्ले ले आइए। रसगुल्ले ले रसगुल्ले खाओ क्या तू? तन्ने भी अपनी मम्मी पसंद का बेरा पट रहा। धोळे रसगुल्ले खाओगी मेरी लाडो, है ना? ठीक सै। हाँ। चाहे मैं एक बार जाऊँ? हाँ, जाओ। ले आऊँ कुछ। ठीक है, ले आइए। काम कर लिया था तन्ने स्कूल का आए पीछे? हाँ। खाना खाया था? क्यों? बाद में आप करवा दियो ना। करवा दूँ। खाना खा लिया तन्ने? आप गेला खाऊंगी। ठीक सै, मेरी गेला खा लिया। इब घणी मेर रुक जा ना बेटा, सोण दे ना। खेल लूंगी बेटा। ये मेरा बच्चा है, नींद आ क्या हुआ, सोण लाग रहा है? हाँ। ओए पंडी, सोवा है तू? आई माँ। आराम से जाओ। आराम तै, आराम तै। पापा। तो लोटी रह ना, क्या बात होगी? मैं बैठ जाऊँ आराम तै एक साइड ना में। बैठ जाऊंगी, ना तो मैं ठीक सूं हूँ, सुथरी ढाल के मेरे कुछ हो रहा है। पापा। परे नै हो थोड़ी बेटी। ये मेरे बरगा है ना? हाँ, तेरे बरगा बेटा, क्यूट सा बेटा मेरा, क्यूट सा। हाँ। हाँ। थोड़ी देर पहले रोया था ये। न्यूए रोया करे बेटा, उठड़ बालक। बोझ तो कोनी जमा भी, छोटा सा है। बड़ा हो जाएगा फिर ना, फिर इतनी मस्ती करेगा यो। एक बात याद सै? क्या? जब या हुई थी, या भी ओड्डे थी। हाँ। छोटी सी। अरे ना, देख, भगवान ने चार हो गए ताले खोल दे म्हारे। और हैं? बेटी भी होगी। बेटी होगी, बेटा भी हो गया। बेटा हो गया। न्यू कहा करें, अपनी देहल भी सूनी कोनी रही, कन्यादान करण नै कन्या आ गई घर में। हैं? अर घर सूना कोनी होया, बहू आ जाएगी। अर काम सुथरा चाले पड़ा। अर वो कारण छोरी के बोझ होवे। ना स्याणा। हैं? अपने कर्मां का आपे खींच ल्यावे। आपे खींच ल्यावे, देखिए। अपने तो कर्म किसे थे, अर छोरी के घर में आया पाछे अपने भाग गेले ले आई। हम तो कति आस छोड़े बैठे थे, अर अपने या आई, हैं, सारे काम हो गए चालू। अर देख, अपने भाग में ये और देखिए, ये सुथरा फूल बरगा बेटा। टोक लगाओगे आप इसके? ना बेटा, कोनी लावां हम इसके टोक, चिंता ना करे तू। इसकी बड्डी बेबे रही टोक झाड़न में, बता। देखिए ना, तावली ये बड्डी बड्डी लागण लाग गई है ना। ठीक सै स्याणा, इब नै इसकी बुआ और धोरै फोन कर दिए, आ जाएगी कोई सी, ठीक सै? ठीक।